नमस्कार प्रणाम भैया। हम आप लोग के छोट भाई वीरेंद्र यादव वीरू आप लोग के सामने एगो सामाजिक निर्गुण लेके आइल बनी। समाज में हमनी के एगो अजब विडम्बना बाटे। माई बाबू बूढ़ पुरनिया जब तक जिंदा रहता तब तक उनका खातिर एक लोटा पानी खातिर के उनके पूछत, आ जब वो मर जाता लो तो बड़ा समय से पूरा हित मित दर्द याद मिल के पीपर के पानी देता लो। यही से संबंधित निर्गुण बाटे। अगर आप लोग के अच्छा लगी तो लाइक करब जा, शेयर करब जा, आ कमेंट में जरूर बताइब जा कि गीत आप लोग कैसा लगला। कि जियला पूछत नइखे कवनो परानी, कि अरे जियला पूछत नइखे कवनो परानी, अमुअला पदेता सभे पिपरवा के पानी। अरे मुअला पदेता सभे पिपरवा के पानी।